di sakit muka ya boleh tenang di sakit muka ya आजच्या दिवसात देवा कर गान दिव्या जोरात आजच्या दिवसात देवा कर गान दिव्या आजच्या दिवसात देवा कर गान दिव्या सगळ्या ताच्या उजवाड चल चल बस सल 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 ताच्या उजवाड सल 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 ताच्या उजवाड सल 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 ताच्या उजवाड सगळ्या ताच्या उजवाड आजच्या दिवसात Come on, everybody. Praise the Lord. Hallelujah. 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 मोजो सोमी म्हण मानन घेता म्हज्या सोमिया म्हज्या सोमिया म्हज्या देवा म्हज्या सोमिया म्हज्या सोमिया म्हज्या देवा म्हज्या सोमिया म्हज्या सोमिया म्हज्या देवा म्हज्या देवा म्हज्या सोमिया म्हज्या सोमिया म्हज्या देवा म्हज्या सोमिया सगळे म्हज्या सोमिया म्हज्या देवा देवा म्हज्या सोमिया म्हज्या देवा अर्गा तुका अर्गा तुका उगडाव तुका स्तुती तुका सोमिया जेजू अर्गा तुका अर्गा तुका उगडाव तुका स्तुती तुका सोमिया जेजू अर्गा तुका अर्गा तुका उगडाव तुका स्तुती तुका सोमिया जेजू तुजो मोग करता तुझो मोग करता सोमिया तुका अर्गा दिता तुका अर्गा दिता दुनिया तुझो मोग करता तुका अर्गा दिता म्हजो सोमी म्हण मानन घेता म्हज्या सोमिया दोनी हात आमच्या वयर बाऱ्याने म्हणया ताचे जुगला मान म्हणया देवा म्हज्या सोमिया म्हज्या सोमिया म्हज्या देवा म्हज्या सोमिया म्हज्या सोमिया ताचे जो आपण तुका बऱ्या पडला मग साथ आसा उला मार ते जेजू उला मार तुझ्या समस्या वयर मान उला मार तुझे कष्ट वयर मान उला मार ते जेजू म्हज्या सोमिया वडा तळा म्हणून सुरू करा वडा म्हज्या देवा ताजे शिवाय दुसरी वाट वचून ना तो वाट सच्ची जावन आसा तो तुजो आनी म्हजो आदार जावन आसा तो जीवदातार जावन आसा म्हज्या देवा म्हज्या सोमिया म्हज्या सोमिया म्हज्या देवा म्हज्या सोमिया दोनी हात नेट वयर बऱ्याने म्हणया म्हज्या सोमिया म्हज्या देवा म्हज्या देवा म्हज्या सोमिया म्हज्या सोमिया म्हज्या देवा म्हज्या सोमिया म्हज्या सोमिया म्हज्या सोमिया म्हज्या सोमिया म्हज्या देवा म्हज्या देवा म्हज्या सोमिया
म्हज्या देवा म्हज्या सौम्या म्हज्या सौम्या म्हज्या देवा म्हज्या देवा म्हज्या सौम्या म्हज्या सौम्या म्हज्या देवा म्हज्या सौम्या म्हज्या सौम्या म्हज्या देवा म्हज्या देवा म्हज्या सौम्या म्हज्या देवा अर्गा तुका अर्गा तुका वंदन तुका स्तुती तुका सौम्या जेजू अर्गा तुका अर्गा तुका वंदन तुका स्तुती तुका सौम्या जेजू सगळे आम्ही उभा राहूया सगळे आम्ही उभा राहूया सगळे आम्ही उभा राहूया म्हणजे मगाच्यानो विशेष वेळ हो जावन आसा जण एकल्या खातीर मागचो आनी अद्भुत अजाप अनुभव करचो वेळ जावन आसा सो हालेलुया Hallelujah. प्रेज द लॉर्ड Praise the Lord. हालेलुया Hallelujah. हालेलुया Hallelujah. येवकरेस्तांत जेजूच्या मुखार आमची दिश्ट आमी कांचोवया त्या सुमेचेर पातयेवया म्हज्या मगाच्यान आमकां समी त्या सुमेच्या आतां समर्पीत करया ह्या वेळार सगळ्या पिडेस्तां खातीर इवन रिणांत आसल्या खातीर कश्टान आसल्या खातीर मागचो वेळ जावं आसा कोणाकी मुखार येवंक जाय तुमकां खंयची पिडा तुवें जिवितान आसा जावं फुडें खंयच्या सांकळेन तुका सांबाळून आसाय मुखार ये आनी प्रत्येक देवकरिस्तान जेजू लागीं दिश्ट लाय कोणा मुखार येवंक जाय तुमचे कदळ आसून या मुखार आनी मागया ह्या वेळार कित्याक वर्त वेळ जावन आसा दैवी सगळ्यात अनुभव करचो वेळ जावन आसा प्रत्येक तरा मागया म्हज्या लाखांनी करोडांनी रिणार आसात तुमी जावं फुडें हातागेलें काम तुमच्या पोंता पावना मुखार स्टेज लागीं कोणाक विशेष मागणें करूंक जाय हे सुमेच्या लागीं आनी मागया आमचो हात आमी उक्ते दवरया आनी ते जेजूक पळया मातये प्रमाणे शिप व्हरता हांवें सुरेकरा वळी 28 म्हणटा की येया म्हजे सरशीन तुमी समेस्त कश्ट जालें न्हू जावं फुडें कॅन्सर आसा की घरा कोण वळवळटा आसा पिडेन जावं फुडें लिव्हराचे किडनीची पिडा आसा की ह्या लायनी सुमार हजारो भाव भयणी 12,000 वयर 13,000 लागीं लोक आज ह्या मागण्यान भाग घेवन आसा जाल्यार तुमचे सगळे समस्ये अडकळ्यो अडचण्यो जेजूच्या आतां समर्पीत करया ह्या वेळार मागया ताची दैवी सगत तुज्या कुडीच्या विश्व्यान वळोवन येवं ह्या वेळार सगळ्या बंदडा बनगणितां देवसराच्या सगळ्या सांगळेतां तो जेजू सुटकान सोडवण लाबंदी कोणेय म्हणला तुमकां माट केला म्हणला जावं फुरो कोणेय म्हणला तुमी उदरगती पावोंक जायना म्हणला जावं फुरो तुमच्या जाग्यार कितें केलां म्हणला जावं फुरो तूं खंयच्या वस्तून बांदला म्हणला जावं फुरो विंगड रितीची सगत तुमच्या जिवितान काम करते आसा कोणाक मागणें मुखार आनी मागया कित्याक सौम्याची सगत अनुभव करया जावं फुरो तुजो हात वयर मारूंक जायना तुज्या पाठीच्या कोणाक गॅप सुटला PCOD प्रॉब्लेम्स आसा जावं फुरो लिव्हरान समस्या आसा जावं फुरो प्रोस्टेट एनलार्ज जाला युरिनाची समस्या आसा सुमार 18 जाणांक सकाळी तावन येदोळ पर्यंत जेजून राखून व्हेला घडये इवन सकाळी 9 वरां तावन येदोळ पर्यंत एटलिस्ट तुका 5 पटी युरिन पास करूंक वचूं असले 18 जाणांक ह्या समस्येंत जेजून कंप्लिटली सोडयला येदोळ पर्यंत तूं जायते पटी घडये युरिन पास करचें आसलें येदोळ पर्यंत जेजून तुका राखून व्हेला त्या समस्येंत जेजून सोडयला म्हणून पयलेच तुका कळोन येयला हालेलुया Hallelujah. हालेलुया Hallelujah. आमच्या हात सकयल दवरया हालेलुया Hallelujah. कितें सकाळी तान येदो मनशां घडये युरिनाक वयचे या मुतांक वयचे समस्या असले बट सकाळी 9 वरां येदो मनशां तो ते समस्या ना कितल्या लोक अशें बोगला जेजून आपडला बोगला रायटात वयर बार पळय रायटात नेट वयर बार 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 म्हणजे 18 जाणांच्यान वयर जायती बाबणी स्वताळी पेटोवन जेजू आमी अर्घा दिवया Praise the Lord. हालेलुया Hallelujah. हालेलुया Hallelujah. हालेलुया Hallelujah. म्हज्या मगाच्यान 3 घंटे पांय सकयल सोन तूं बसल्यार तुजो पांय सुस्तलो मोठो जातलो सकाळी 9 वरां येदो मातशें बसून आसाय तुज्या पांयाची तळता सुजोना तुज्या पांयाची गांठी सुजोना ह्या वेळार तुवें पळयता आसतना पांय एकदम बरो आसा आनी तुका कळ्ळें की जेजून तुका आपडला म्हणून अशें कोण अनुभव भोगला रायटात वयर बारया 1 2 3 4 5 6 7 8 9 सुमार 10 जाणांचेर वयर हालेलुया Hallelujah. हालेलुया Hallelujah. हालेलुया Hallelujah. इल्लेशें गरम सोसूंक जायनातलें इवन सकाळी तावन येदोशें त्या मोटवान बसून आसलें इवन ढग आयिल्ल्या तक्षण गरम जाल्यार शीतलोळ बसूंकूच जायना तुज्यान घाम येतलो आंगान हुलप सुरू जातलो बट येदो मातशें बसून आसय जेजून तूं कंप्लिटली बऱ्यापण लाभयला म्हण तुका भोगोन आसा सुमार वर्साची पिडा ही जेजून काडला भायर वता वचूंक जायना आंगान हुलप येवचें आनी नाजाल्यार कितें खर जाल्यार बरी जावचें येदो मातशें तूं बसून आसय जेजून तूं आपडला म्हूण अनुभव समाधान तुका भोगोन आसा कोणा अशें भोगला रायट हात वयर बरें पळय
सुमार the Lord. 8-10 जण तळ्यापेटा अर्घा दिवे जेजू हालेलुया Hallelujah. सगळे देवाचे उतार तुझे जीवित सकाळ ऐकून असता कारण आपले उतार दडून ताणे तांका बरी केली सकाळी तो देवाचे उतार ऐकायला द्वारी या पिढेत जाऊन जेजून तुका सुटका आणि सोडवण लाभेल हालेलुया Hallelujah. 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 हालेलुया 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 रिया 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 श्रवा करा बरा मान करा मंत्रांतला बरे वाशते रिया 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 हालेलुया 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 जेजू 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 दुनियात वैर बारी आमला तळामचे दमया दैवी सभा में पकड़िया दैवी पद में पकड़िया दैवी सभा दैवी सभा रिया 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 शहाबाद का मंत्रांतला बड़ा तो सुधरा बड़ा जेजू जेजू बोला मार जेजू बोला मार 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 सागे सभा हालो को चिपकवी वो सामने से देवला हृदय हृदय यीशुवे रिया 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 निकल मरे टुकड़ा निकल टुकड़ा हृदय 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 यीशुवे जेजू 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 रिया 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 श्रवार मंत्र श्रवार मंत्र प्रभा श्रवार मंत्र श्रवार मंत्र हालेलुया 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 जेजू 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 हालेलुया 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 अपॉर्ड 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 Psalm 142 वर्स 9 म्हणटा की बनकणींतलो म्हाका भायर काड आनी हांव तुज्या नांवाची स्तुती करतलो म्हज्या मोगाचेर कोणाक हात वयर बारूंक जायना बनकणी सुटका मेळची तर मागया जावं फरो खाण जेवंक जायना जावं फरो कितें अडकळ आसा मागया वेळा सुटका मेळची तर जावं फरो लिव्हरान समस्या आसा वर्सान वर्सां वखदां खावन आसाय त्या पिडेंत सुटका मेळना हाताखाली कामां तुजी पोंतां पावना स्टक जावन आसाय लाखांनी रिणार आसाय रीण फारीक करूंक जायत आसना जावं फरो तुका सैरीक मेळना खंयची सगळ्यात तुका अडकळ अर्थ आसा म्हण तुका भोगते आसा वेळा जेजू क्रिस्ताच्या नांवान या जाग मागता आसतना येव करी सगळ्यात तुका स्पर्श करतली तुका सुटका तुका सुटका तुका सुटका मेळटली कोणें सांगला जाग्यान कितें केलां इवन तोटान कितें केलां इवन कोणें वखद केला माट केला मंत्र केला म्हणला जावं फरो येव करी जेजू क्रिस्ताच्या मुखार खंयची सगळ्यात रावंक जायना कोणें पाटी आसा मुखार येयल्ले शिकिताना मागया हर एकला तर मागया हर एकला चडकळ्यो उण्यापण अस्कत सोडून सुदी येव करी दैवी सगळ्यात तुमकां स्पर्श करू दी खंय आसा त्या सुवातेर ताची वर्ती सगळ्यात तुका आपडू दिया वळा दुनियांत नीट आमचे वयर बारया दुनियांत आमचे नीट वयर बारया वळा प्रत्येक तर दोळा आमचे दांप्या प्रत्येक तर आमी स्तुतीकार मागता आसतना या जाग हुकम घाल मागता आसतना तुज्या भुंयचेर आसती तुज्या जाग्याचेर आसती तुज्या कुडीचेर आसती त्या कुडीच्या विश्वाचेर आसती सगळे सांगळ्यो तुका सोडून सुदी आमचे दोळे दांप्या दुनियांत तुमचे नीट वयर बारया आनी सगळे जेजूच्या उलो मारया जे कंटिन्यू जेजू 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 म्हणून उलो मारया कित्याक दैवी सगळ्यात आमी जणकले अनुभव म्हणया सगळे म्हणया जेजू जेजू वडातळा Jesus, वडातळा दोळे दाबून म्हणया दोन्ही हात वयर पा हात वयर पा म्हणया वडा खंय आसा थंय उलो मार वडातळ उलो मार जाता तितले वडातळ उलो मार जेजू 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 हृदय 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 touch deliverance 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 Jesus upward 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 सुटका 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 सगळे सगळे लसुदी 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 touch mighty name upward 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 Jesus upward दैवी स्पर्श करू दे दैवी पदवी तुझ्या जाग्या तुझ्या घरात तुझ्या कुटुंबात तुझ्या कुटुंबाच्या सदात जे स्पर्श करू दे स्पर्श करू दे स्पर्श करू दे स्पर्श करू दे हाय सर्वला Deliverance
touch. Help us. Let go, let go, let go, let go, Help let us. go, let go, Help us. let go, let Touch. go. I feel. Release, release, Jesus release, now. release. Jesus The power of Jesus. Jesus The power of God. Jesus The power of Jesus. Worte. Jesus, Worte. yes, Worte. way. Hare Yes, way. Krishna. Yes, way. Yes, way. Yes, way. Bola bola Yes, way. जगत Yes, way. पवित्र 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 दो पवित्र दो पवित्र हृदय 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 जेजु आप जेजु हाथ जेजु आप जेजु आइला जेजु आइला जेजु आइला जेजु आइला जेजु आइला सड़ो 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 हृदय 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 Hallelujah, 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 हृदय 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 तुम्हें स्तुति करा तुम्हें सुला मरा तुम्हें सुला मरा तुम्हें सुला मरा जेजु गुलामा जेजु गुलामा जेजु जेजु पवित्र नाव ते पवित्र नाव ते सर्वांचे नाव सत्याचे नाव अजाबाचे नाव पीडा घोडकाचे नाव तुका हात लावचे नाव आपडते असे जेजु गुलामा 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 release the power, Lord. तुम्हें सुला मरा Release the power, Jesus. वळवलं Release the power, Lord. दैवी स्पर्श करते असा दैवी स्पर्श करते असा Release the power, Jesus. जेजु हात Release, चालते release. आपडते Heal असा them, Jesus. गुलामा Heal ते them, राव Lord. Heal them, Jesus. गुलामा ते Touch राव them, Jesus. तू काय असे जे तू हात लायते असा आम्ही कोणी काहीच म्हणचे ना तुम्ही उला मारा Release the तुम्ही power. उला मारते रावा Power, mighty सलो ते power. उठाने In your सलो precious बडा blood. In your सल precious चलचे blood. रावा Let your precious blood. सल Let your precious सल blood. Let your precious blood. बसो Let your precious नवरका blood. Let your बसो precious नवरका blood. Heal बसो them, Jesus. नवरका तुम्ही सुंदर तुम्ही Hallelujah, hallelujah, तुम्ही hallelujah, hallelujah, जेजू hallelujah, जेजू hallelujah. म्हणते Jesus, तुम्ही म्हणते रावा Yesue. तुम्ही म्हणते रावा तुम्ही जेजूच्या उला मारते राव Jesus, तू उला मारते राव Jesus. Let your power come. काही असं ते जेजूच्या उला मार Let your power come. जेजूच्या उला मार Let your power जेजू come. म्हणून उला मार Release the power, जेजू Jesus. म्हणून उला मार Release जेजू म्हणून उला Release मार the power. Release the जेजू power, म्हणून Jesus. उला मार Release the power, जेजू म्हणून Lord. उला मार Release the power, Jesus. जेजू म्हणून उला Release the मार power, Lord. जेजू Release म्हणून the उला मार power. उला मार Release the power. उला मार Release the उला power. मार Release the उला power, मार Jesus. Release उला the power, मार Lord. उला मार Release, उला release, मार release. Heal उला them, मार Jesus. Heal सटका them, Lord. Heal them, Lord. सटका Heal त्या them, पुढे Jesus. Heal them, तुझ्या Jesus. पुढे सुटका. Release, release, release. Release the सुटका. power, Jesus. सुटका. Release the power. Release the power. Release the power, आपण Jesus. सुम्या आपण आपण तांका सम्या. असं सकते Let your precious यापुढे blood. बाहेर गेले बळा Precious फर्स्ट blood. कोरिंथियन चॅप्टर 3 verse 16 Precious तो blood. देवाचे मंदिर Precious blood. देवाचे मंदिर Precious blood. देवाचे Precious मंदिर blood. देवाचे Precious मंदिर blood. देवाचे Bo मंदिर amalik ragat. तू अधिकार Bo amalik ragat. अधिकार Bo amalik ragat. अधिकार ना. Glory, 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 glory. Hallelujah, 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 Jesus. कितल्या लोक जेजू हा पडते असा जेजू हा पडते असा जेजू हा पडते असा कितल्या लोकांची सुटकाला पाहिजे असा सुटकाला दे जाग्यार तुझ्या घरात तुझ्या कुटुंबात जेजू सुटकाला पाहिजे असा आणि भिवची गरज जे तुका सोडायचे असा दोळे दाम सगळे दोळे दाम हात दुखते दोरा तुझी कूड फ्री जाऊन देवळा हडले सगळं ओचे यास जीव शकतो तुका सोड नसू दे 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 ते जिजूक सांग ते जिजूक सांग जिजू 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 काही पिढा असा ते हात दवऱ्या ह्या जर तुझ्या पिढ्या खातीर मागता रावला तुका संपूर्ण सुटका मेळटली कितल्याय लोकांक देवसराच्या बंदकणीत जावं फ्रो भिरांतीन सपनांत वाईट सक्त दोनचे सोडला आज प्रत्येक पिढ्या तर मागता असताना माग्या सगळी पिढा तुका सोड नसू दे तुझ्या माथे केस पांयची नाक्षी पिढा सगळी पिढा जाताना तू दोन्ही हात तुझ्या माथ्यार दवर आणि तुझ्या माथे केस पांयची नाक्षी खंयची पिढा आसा जावं हॉट टेम्पर कठीण राग येता तकलीफ फटाफट मायग्रेन हेडेक विंगड पिढेन तू आसा जेजू क्रिस्ताच्या नांवान ही पिढा तुका सोड नसू दे जावं कॅन्सर प्रोस्टेट एनलार्ज जाला विंगड पिढा आमच्या कुडीन मातेचे केस पांयची नाक्षी पर्यंत गुप्ती पिढा थोडी आसा ही पिढा जेजूच्या नांवान तुका सोड नसू पहिल्याच दिसा वरती अछापा जेजू तुझ्या जिवितांत त्या जाणांक उठोन उबे रावन चलोवंक जायनातले इवन तुका कदेला धरिचे असले तू एकदम उबा रावन आसाय जेजून तुझ्या पांयच्या गाठीन बोळ दिला
जायत्या लोकांचे जो हात येते असा दोन्ही हात तुझे तकला या तुझी तर मागता राहा सर्वेस्परा तू म्हजे कडप तू म्हजे तारण म्हजे कोटे देखून हांव केदींच हालचो ना म्हज्या जेजू तुझ्या पांयांतळ हांव आयला तुझ्या पांयांतळ हांव रावला ह्या वेळात हांगतान हांव केदींच हालचो ना जेजू तू जाय म्हाका म्हज्या जिवितांत जे कितें घडलां हे सगळें तुज्या दोळ्या मुखार आसा जेजू हांव जल्मल्ल्या घडयेतावन ह्या भंयक पडलेल्या घडयेतावन ह्या घडये पर्यंत जेजू तुज्या दोळ्या मुखार एक संगती आसा जेजू त्या देखून तू मात्र म्हाका ह्या सर्व संगतीतावन वायटातावन पिडेतावन सुटका दिवंक शकताय जेजू हांव तुज्या पांयां तळावन केदींच आतां हालचो ना जेजू तू म्हजें कडप जेजू तू म्हजें कोटें जेजू तू म्हजें तारण जेजू देखून हांव केदींच हालचो ना जेजू तुझ्या पांयां तळा हांव रावला हांगा बिलकुल हांव हालचो ना तुवें म्हाका दिवंक जाय तुजी कृपा तुवें म्हाका दिवंक जाय तुजें बेसांव तुवें म्हाका दिवंक जाय तुजी आशिर्वाद जेजू समया जेजू हांगासर तुजी भुरगीं तुज्या मोगान तुजेर विशेष बोवाड दवरून आयल्यान जेजू तुजें पवित्र नांव ह्या संवसारांत तुज्या नांवाक आसचें तितलें व्हड पदवी दुसऱ्या खंयच्याय नांवाक ना आमी जावंक पुरो दुसऱ्या धाकट्या लागीं गेल्या जायती बुजवण आमी हेरांत जोडली जायते वखत आमी केलें पूण जेजू थोड्यो संगती आमच्या जिवितांत तुवें सोंड कोणाकच तें आपणूंक शकचें नात तुवें सोंड कोणाकय तें समजोवचें ना कितल्या जाणांक आमी सांगलां जाल्यार तांचे तावन हांव मागता म्हूण सांगलां सोडल्यार तुका गूण जातलें उठ आनी चल हांव तुका गूण करता म्हणून सांगलें ना जेजू पण आयचे दिसा जेजू तूं म्हाका सांगताय ओट घे तुज्या हातूंत आनी चल ओट घे तुज्या हातूंत आनी चल वगळा जेजू तुज्या उतराचेर हांव पात येता जेजू तुज्या उतराचेर हांव पात येता आयच्या दिसा हांव संपूर्ण जावन तुज्या मुखार रावता जेजू तुका सोडून हांव केदींच हांगातावन हालचो ना ह्या घडये हांगासर जेजू तुज्या पवित्र नांवाक उलो मारता तुज्या पवित्र नांवान म्हाका गूण कर जेजू तुज्या पवित्र नांवांत म्हाका गूण कर जेजू तुज्या पवित्र रक्तान म्हाका न्हणय जेजू तुज्या पवित्र रक्तान म्हाका शुद्ध कर जेजू म्हाका नितळ कर जेजू हालेलुया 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 जीसस जीसस येशूचे नाव
Hallelujah. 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 Heal me. Heal me. Heal me. Heal me. Heal me. Bless me. Heal me. Bless me. Heal me. Bless me. Touch. Mighty. Mighty name of Jesus. Upward. Upward Jesus. Hallelujah. Hallelujah. Release your power, Jesus. दुनिया नीट मी वैर बारी नीट जेजूच्या नदरला बरो कर जेजू बरो जाता व्हडल्या तळान सगळी म्हणा खंय पिडा आसा सगळे तुमकां सण सुदी जायत्या लोकांचे जेजू आपडते आसा तोंड उक्ते कर आनी म्हणून सोर बरो बरें कर जेजू हांव बरो जातलो व्हडल्या तळान म्हणा तोंड उक्ते व्हडल्या तळान म्हणया बरो कर जेजू हांव बरो जातलो बरो कर जेजू व्हड तळान बरो कर जेजू हांव बरो जातलो व्हड तळान बरो कर जेजू हांव बरो जातलो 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 सगळे पिडा सण सुदी बरो कर जेजू हांव बरो जातलो बरो कर जेजू बडा हांव उबे राहून उबे राहा म्हणा जेजू हांव बरो जातलो बरो कर जेजू हांव बरो कोणाचे जातलो कोणाचे दुःख सण सुदी आवडा तुझा ताळो ऐकायचा असो जेजू बरो कर जेजू साम वाचडी वसवान उडायता सुरेश्वरा औतोळा मस्त असा वै जेजू वडला म्हणा वडला म्हण तुझी पिडा सुटल सुदी वाटी होता बरो जाऊन वाटी वसून जाय जेजूच्या नावान जेजूच्या नावान तोंड उक्ते म्हणा बरो कर जेजू हांव बरो जातलो बरो कर जेजू हांव बरो जातलो बरो कर जेजू बरो जातलो बरो कर जेजू बरो जातलो सगळे सगळे जेजू वय सगळे उलामा तुझ्या घरा कोणी पिढे ससा भाग्य म्हणा दैवी साधू घरा देवाने होते दैवी साधू घरा देवाने होते जेजू आपडू तिथे करते सदा तुझ्या भुरग्यांची एक्झाम तुझ्या घरामध्ये पुढे ससा जेजू आपडू दे आपडू दे हालेलुया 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 praise him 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 हालेलुया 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 praise the Lord म्हणलं हालेलुया कोणाकी गोमटान कठीण दुःख आसी गोमटी मोग करूंक जायना ते जांफ्रो जायत्या पावणे जेजून आपडला आनी बऱ्या पडला पयला तुका अशें भोगला म्हाकाय जेजून आपडला आनी भोगला जाल्यार तुजो रायट हात वयर बार आनी त्या जेजूके साक्षीदार जा कोणाकी अशें भोगला तुका गोमटी टर्न करून पळय दुःख ना जाल्यार रायट हात वयर बार नीट वयर बार जायत्य बोण अर्गा तुका सुम्या जेजू अर्गा तुका सुम्या जेजू हालेलुया चड वेळ उबे रावंक जायनातले ह्या वेळ त्या पांयाच्या गांठीन बॉल मेळ्ळा तूं उबे रावन आसाय तुका जेजून आपडला म्हण तुका भोगला तो जेजू येवकरिस्तान जीवचे दिश्ट लावन मागता आसतना एक दैवी सकत तुवें अनुभव करून घेतलाय त्या ते बरेपण लाभला जाल्यार तुजे दोनी रायट हात वयर बार आनी ते जेजू साक्षीदार नीट वयता नीट कोणाशें बरेपण लावन नीट वयर बार सुमार 25 सणां जावं 20 सणां 25 सणां वयर ह्या सुवातेर आसा देवाक आमी अर्गा तुका सुम्या जेजू अर्गा तुका सुम्या जेजू ह्या सुवातेर कुडीन जायते दूख आसता तापयल्यावर भोगतले कठीण आंग पांग फडाफड आसले सकाळी देव शुभच देवाची उतर ऐकत तसं फ्री जाले आनी थोडे दनपार जेवणाचे वेळ एकदम फ्री जाला तुम्ही आता आराधना कंप्लीटली जेजू तुका बरेपण लाभला म्हण भोगला जाल्यार तुजो रायट हात वयर बार आनी देव करिस्तान जेजू एक साक्षीदार जा तुझ्या आंगान दूख असती कुडीन दूख असती जेजू कंप्लीटली पयस केला नीट हात वयर बार कोणाशें भोगला नीट हात वयर बार अर्गा तुका सुम्या जेजू अर्गा तुका सुम्या जेजू हालेलुया म्हाका कोणाच्या दोळ्यांत समस्या असले आराधनाच्या वेळार त्या दोळ्यांत दुखा गळटली कितेंय गळोन गेलो अनुभव भोगला आता जेजू पळयता आसतना क्लियर तुका दिसता म्हणून अशें भोगून आसा जांफ्रो तुझ्या दोळ्यांत कितें आडे असते कितें प्रॉब्लेम्स असते जेजून तुका बरें केला जेजूचेर नदर लायलो कोणी आज निरासपणान खाली येताना पाटी वेसना आज दोळ्यांतली तुका परतून दिश्ट जेजू पाटी दिला म्हणून भोगता हांवें क्लियरली उंड्या चोरपाले जेजू तुका दिसता म्हणून भोगता रायट हात नीट वयर बा
जेजूलागे आयल्या कोणाकी जेजू खाली आता दडो कुत्तदाडीना अर्गा तुका सुम्या जेजू महिमा तुका सुम्या जेजू आराधना तुका सुम्या जेजू हालेलुया पाठीच्या कानात म्हणजे मोसमात 4 वर्सां दुख असते जांफ्रो या वेळ आराधनाच्या वेळा ती दुख ना इवन कितेगी तोपला बरी जातले पाठीच्या कानात इवन तुझे बागवणी पळवेत जेजू तुका आपडला आणि त्याची दैविक गुण जावचे सगळं तुझ्या कुडीच्या विश्वाने वळून येला अशें तुका भोगलाच जाल्यार इवन चक्कर पळय भोगलाच जाला तुजो रायटात वयर बार आणि त्या जेजू साक्षीदार नीट वयर बार 1 2 3 4 5 6 त्याच 7 अर्गा तुका सुम्या जेजू महिमा तुका सुम्या जेजू हालेलुया हालेलुया कोणाकी सुवाते चड साऊंड आयकोंक जायनातलो इरिटेशन जाल्ला बरी जातले तकला दुखला बरी जातले सो हांगा तो धव्या म्हणून बघतले बट येदो मनुष्य ओडल्यान साऊंड आयकोन आसय तो कांयच प्रॉब्लेम ना अशें तुका भोगला कोणाक अशें भोगून आसा जाल्यार रायट हात वयर बरें पळय सुमारे 7 जण हालेलुया अर्गा तुका सुम्या जेजू हालेलुया जायते जेजू आपडला आणि बऱ्या पडला पयले दोन्ही हात जेजूच्या मुखार हाडया आणि त्या जेजूक म्हळ्यार तुंस म्हजो रसना सुम्या तुंस म्हजो आदार सगळे आमचे दोन्ही हात नीट सक्रमेंताच्या मुखार हाडया मनशाच्या मुखार तुम्ही हात उक्ते केला जायते दिसा कांयच मेळोना जेजूच्या मुखार हात उक्ते करता आसतना आज माग जेजू हो म्हजो हात खाली आसा हांव रिणार आसा हांव कश्टान आसा हांव दुकान आसा हांव हिरार आसा असमाधान आसा लोकांच्या मुखार हात उक्ते केले जाल्यार कोणें म्हाका कांयच दिवना तुज्या मुखार हात उक्ते कोण करता तो निराशपणा केदीच खाली वचना तुजो बिझनेस लॉस जाला जांफ्रो त्या जाग्यार कांयच ना उत्पन्न ना जांफ्रो घरा हात गेले घर अर्द्याक रावला जांफ्रो भुरग्याची विजाक राखून आसता जांफ्रो आज तुजे भुरगे वायट खंयचे संबंध नासा जांफ्रो जेजूच्या मुखार हो हात उक्ते केलो व्यक्ती आज कितें तरी कितें घेवनच पाटी येतलो सगळे हात मुखार उक्ते करा म्हणया जेजू पळया म्हजो रसनार सोम्या तूंच म्हजो आदार तूंच म्हज्या काळजांत सोम्या सदांच कर पिडा सगळे म्हणा तुंच म्हजो रसना तूंच म्हजो रसनार सोम्या तूंच म्हजो आदार सगळे म्हणा तूंच म्हज्या काळजांत सोम्या सदांच कर जिविताचो उंडो जिविताचो उंडो तूं सर्गीकांत देवलो जिविताचो उंडो वडा तळा जिविताचो उंडो तूं सर्गीकांत देवलो वडा तळा म्हणा जिविताचो उंडो जिविताचो उंडो तूं सर्गीकांत देवलो संवसारा सासणी जीव दिवच्या संवसारा सासणी जीव दिवच्या पापान तो धाडलो संवसारा सासणी संवसारा सासणी जीव दिवच्या पापान तो धाडलो तुझ्या लागीं येता तो तुजे लागीं येता तो केदीस मुखेवचो ना तुका सन्मानता तो केदीस घेवचो तुझ्या लागीं तुजे लागीं येता तो केदीस मुखेवचो ना तुला सन्मानता तुका सन्मानता तो केदीस घेवचो ना तरी हात उक्ते कर तुंच म्हजो रसना तुंच म्हजो वडा तळा म्हणा तुंच म्हज्या काळजांत तुंच सदांच आनी पुढे वडा तळा तुंच म्हजो रसनार तुंच तुंच सदांच
दोन्ही हात वयर ताळयो पेटोवन ते जेजूक आमी अर्घ दिवं दोन्ही हातान ताणें केलें सर्व उपकार अर्घ तुका महिमा तुका वाकणी तुका स्तुती पदवी होगळा होगळा जोरान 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 ताळयो पेटोवन जेजू अर्घ दिव्या महिमा वाकणी स्तुती पदवी जेजू अर्घ तुका जेजू हालेलुया तुमची सगळी पिडा अडकळ्यो अडचण पयसून दी भुरग्यांक जेजू जाणवायन बरो दी शिकोवंक बरी मत लावून दी आमच्या तरणाट्याच्या फुडारा खातीर मागया आमच्या तरणाट्याचो फुडार आशिर्वादीत जाल्लो जावं दी जेजू तांकां राखून व्हर तांकां सांबाळून व्हर जेजू तुज्या पदव्यान व्हर तरणाट्यानो तुमचें जिवीत त्या जेजूक समर्पया कित्याक तुमी त्या सुम्याच्या मोगाची जावन आसा सगळो तुमचो फुडार आशिर्वादीत जाल्लो जावं दी तुमच्या फुडाराचे देवाची वर्ती सकत देवन येवं दी त्या जेजूक मेळूंक ताचे सकत अनुभव करूंक तरणाट्यानो त्या जेजूचे तुमचे दिश्ट कांसय पयलो दीस जाल्यार आज कॉलेज आसतारी इस्कॉल आसतारी सांफर एग्जाम जाला तक्षण तुम्ही जेजूक मेळूंक आयला तो जेजू तुमकां सोडचोच ना सांडचोच ना भुरग्यांनो आशा दोन तुमी आयला आवयनो तुमच्या हातांत ल्हानशा भुरग्याक तुमी दवरला जावफ्रो ताची वडावळ जावना जावफ्रो खंयच्याय पिड्यान आसा जावफ्रो आज मागया सुमेची दैवी सकत ह्या भुरग्याची देवन विचित्र मागया ल्हान भुरग्या थावन 10व्या क्लासच्या भुरग्या पळय समर्पित करया 10व्या ते 11व्या थावन प्रत्येक आजारांतल्या सगळ्या तरणाट्यांक आसा जाल्यार तुमच्या फुडारा खातीर आज मागता आसतना तुमकां बायरूची बरी विजा मेळोवन दी बारगांवांत युट्यूबार कितली भाव भयणी तुमी मागणी आयक पळोवन आसा तांकां बरें काम तुमकां फाव जावं दी रिणांतल्यान सुटका मेळोवन दी तुमी हाता घाले काम ते पोंता पावोवन दी देव तुमकां वर्त्या आशिर्वादांनी बेस्तांनी कृपेन भरोवन दी आज हांगा कितले वर्ते तरणाट्यांक आयलात कितले रिती तरणाटे आयलात म्हज्या मोगाचे न्हू आज ह्या तरणाट्याचो मातसो वेळ जावन आसा मागया विशेष रितीन उबे राव बसुल्ली सगळी उबे रावा आनी तरणाट्याचेर मागा खंय खंय पळय नाका जेजू पळया कित्याक म्हण तुमचे भुरगे आज हांगा तुमच्या मुखार आसा आज काळजा तांचे तर मागा तांचे समस्या परिहार जावं दी तांचे कश्ट पयसून दी तांची अडकळ्यो पयसून दी तांचे उण्यापण पयसून दी जेजू तांकां आपडून दी आनी बरेपण लावन हात तुमचो उक्ते दवरा तरणाटे तुमचे दिश्ट जेजूचेर कांचया हांगासर वडिलांनो तुमचो हात अशें उक्ते दवरा ह्या हातान हांगासर तरणाट्याक समर्पण दिया तुमचे मागणे आनी ते येवकरीचो जेजू तांकां स्पर्श करून आशिर्वादीत करून बेसवानी बरतलो ह्याच जाग एवढा तुमचे थंय मागतलो म्हज्या मोगाळ जेजू ल्हान भुरग्यांक म्हजे सरशी येवंक सोडा म्हण तुवें तांकां आपयलें आनी तांकां बेगीन घेतलें तांकां आशिर्वाद दिलोय आनी कोण ह्या ल्हान भुरग्यां बरी जाता तांकां सर्गींचे रास म्हणून तुवें बसयलें जेजू ह्या घडये तुज्या मुखार आसा ती नेणतली भुरगीं समया ल्हान तावन आज पर्यंत ती कशी वाडली तांचें शिकप कितें खंयच्या भलायकेंत आसा खंयच्या परिस्थितींत आसात हें सगळें तूं पळोवन जाणाय जेजू तुका ती विश्वासता तुजेर विश्वास दवरतात तुजें नांव उलो मारतात तुजें थंय सदांच रावंक ती आशेतात जेजू मोगाळ जेजू हांगासर आसच्या हर एका भुरग्याचें नांव तूं जाणाय जेजू मोगाळ भुरगे वडा सो तुजें नांव जेजू जाणा तुजें नांव तो जाणा तुजें नांव ताणें ताच्या ताळाचेर बरोवन दवरलां त्या देखून चिंती नाका म्हजी वळख आसा गे जेजू म्हज्या विशयान जेजू कळीत आसा गे म्हज्या विशयान कांय जेजू जाणा गे संपूर्ण आनी संपूर्ण जावं तुज्या विशयान जेजू जाणा जें कितें तुज्या जिवितांत जावचें आसा आज न्ही फाल्यां न्ही 10 वर्सां उपरांत न्ही 50, 60, 70 वर्सां उपरांत जाल्यार जें कितें तुज्या जिवितांत घडचें आसा तें आजच जेजू जाणा ह्याच घडये जेजू जाणा देखून उडा आसतवर तुका कितें आज कितें तूं जाताय तुका कळीत ना जावंक पुरो पूण जेजू ह्या घडये जाणा देखून उडा आसतवर ताच्या मुखार तूं राव जेजूचें नांव काड जेजू म्हाका राख म्हणून सांग जेजू म्हाका बरें कितें आसा तें मात्र दी म्हूण सांग जेजू म्हाका कितें गरजेचें आसा म्हज्या फ्युचराक कितें गरज आसा तें दी म्हूण माग दुसरें कितेंय तुवें मागचें नाका जेजू दिता जें कितें तुका गरजेचें तुका मस्त इम्पॉर्टंट मस्त गरज म्हण कितें आसा ह्या घडये त्या एका गरजे बसो जेजू लागीं माग कित्याक तुज्या मुखार कितें जातें आसा तुज्या मुखार कितें जावचें आसा तें जेजू ह्या घडये आतां जेजू जाणा हें पळयतें आसा जेजू ह्या देखून जेजू लागीं तुजे हात दोनी मुखार उबारदर दोनी हात मुखार उबारदर दोनी हात मुखार उबारदर मोगाळा जेजू हांगासर आसचीं भुरगीं तुजी मोगाचीं भुरगीं जेजू ह्या भुरग्यांक कुटुंबांत तुवें दिल्लें ह्या भुरग्यांक कुटुंबांत तुवें दिल्लें आनी ह्या कुटुंबांत तांचो संतोष तुवें वर्तो केलाय ह्या कुटुंबांत संतोष वर्तो केलाय जेजू मोगाळा जेजू दिसान दीस ती वाडोवन कुडीन वाडोवन येता आसतना मोतीन वाडोवन येता आसतना जायते फावटी तांकां तुक लावणी मेळ्ळ्या अखबान मेळ्ळा हेरां तावन आड नांवांनी आपयिल्लें आसा
जांग बरो थोडे बोटी करिनातले सुखे तांकां आयकोंक मेळना मार पडल्यात थोडे बोटी मस्त प्रळी जावन पाटी उलोवन आवय बापूय पाटी उलोवन जाप दिवन थोडे बोटी खोटो मुठी घालन हेरांक नाका जाल्ले उलोवन ती जियेल्यांत आसूंक पुरो जेजू जायते बोटी फोटी मारूंक ती शिकल्यान जावंक पुरो ल्हान सुखी खातीर ल्हान फोटी मारन आज जायते संगतीक व्हड व्हड फोटी ती मारता जावंक पुरो सुमया जावंक पुरो तांचे इश्टागतीक लागून हेरांचे इश्टागतीक लागून हेरांनी करचे पळोवन ती सक्सेसफुल जाता देखून आपुणूय आडवट धरले जावंक पुरो वाडोवन येता आसतना आपणाचे स्वभाव विशयां तांकां आखबान बगल्ले मेळ्ळ्यात जावंक पुरो जेजू तांच्या स्वभावाक लागून थोडे बोटी हंकारान ती भरली आसा जावंक पुरो जेजू थोडे बोटी हेरांक स्वभाव ना म्हाका आसा म्हणून हंकारान भरले आसा जावंक पुरो जेजू मोगाळा जेजू ह्या वेळा तांचे तुजी दयाळ दिश्ट घाल प्रत्येक जावन थोडी भुरगीं हांगासर पिडेंत आसा कातीची पिडा आसा मोतीची पिडा आसा तांच्या काळजांत जावंक पुरो तांच्या रक्तांत जावंक पुरो तांच्या शिरांनी जावंक पुरो कातीची पिडा जावंक पुरो हर एक पिडा जेजू तूं जाणाय ह्या घडये कोण हांगासर त्या पिडीने वळवळतात मोगाळा जेजू तांचे ती तुजी दयाळ दिश्ट घाल जेजू जावंक पुरो खरोज शेळ मायग्रेन सायनस जावंक पुरो शेळ आनी सळ दिसान दीस शेळ सड जाते आसा मायग्रेन वासूंक बसतना तकलीफ फडाफड सुरू जाता हात पाय कंपन सुरू जातात एग्जामाक येता आसतना भंय दिसता कितें करचें म्हण कळना आकांत सुरू जाता वासूंक जायना दोळ्या काळोख येता जायते बोटी दोळ्याची दिश्ट वगडायली हांगासर आसली जावंक पुरो जेजू मोगाळा जेजूचे दिश्ट घाल तांकां दोळ्याची दिश्ट दी तांची खरोच नितलय तांचे तें आसली शेळ मायग्रेन सर्ती सायनस तांचे तावन काणवडे जेजू जे कितें बरें तांकां विसूंक तांकां आदार दी जेजू प्रत्येक तांच्या आवय बापाय तावन ह्या भुरग्यांक सडीत आनी सडीत आशिर्वाद आमी मागता जेजू वडिलां दया कर तुमच्या भुरग्यांचेर हात उबार धरा तुमच्या भुरग्यांचेर हात उबार धरा आनी तांचे बसत मागा ह्या भुरग्यांक तुज्या हाती समर्पण दिता जेजू तुज्या पांयां तळती आयल्या तुजेर विशेष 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 मोग दवर तुजेर विशेष बावर दवर विशेष बावर दवर उलो मारता जेजू ह्या घडये ह्या भुरग्यांक राख जेजू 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 तांकां आदार दी जेजू आदार दी जेजू तांकां बळ भलायकी समाधान दी जेजू तुझ्या पाया तळा राखलो तुझे वाटेना सरतलो तुझे संगी Lord, give them massive Lord, divine mercy, worship Jesus today, give them Jesus today, and from every infirmity, and serve Peter, God of Jesus, and Chabandar Tias and Wonder Surkadi Jesus, Sodai Jesus, Surkadi Jesus, Surkadi Jesus, Surkadi Jesus, release your power, release your power, Lord, release your power, release your power, Lord, release your power, Jesus, release your power, Lord, release your power, Jesus, release your power, Lord, सगळी त्या जेजूच्या नमस्कार करून आम्ही निमाण्या बेसांग ताज येद्या ओढा सक्रामेंता म्हणून प्रत्येक तरान ते जेजू अर्घा दिवन म्हणया वळा सक्रामेंता साष्टांग नमन करूया पूर्विल्या त्या
रूपा बोधला रोग्योरीति आधार्या सर्वोद्वेच्या हस्कत विश्वाम भावार्थाचे वर्णिव्या जशे बापा तशेच भूता उल्हासाने स्तुती जाव पदवी महिमा ससना ससना एकाच ताळ्यान हसिता तुका दोगांच्या स्पिरिता समासमी नावाटा आमेन. प्रार्थूया. हे देवा विचित्र सक्रमेंत घाल तुझ्या कष्टांचो उडास तुवें आमकां सोडलाय. तुझे सडवणेचो फळ सदांच आमचे थंय आमी बगी सारको. तुझे कुडीच्या आनी रक्ताच्या पवित्र मिस्तेरांक आमी मान करूंक आमकां दयेन फावो कर. जो जियेतान राज करताय ससनाच्या ससना. आमेन. जेजू दयाळा, जेजू काकुदा, त्याच्या मुखार आमची मान मागवूया.